127व्या ड्युरांड कप फुटबॉल सर्तीची फायनल साळगांवकार फुटबॉल क्लब आणि पुणे फुटबॉल क्लबा मजगती जातली। शेनवारा राय ग्राउंडार फायनल जातली। ब्रेस्तार जाल्ले पयले सेमीफायनलींत साळगांवकारान बेंगळुरू एफसीक 5-8 4 गोलांनी मारले। पुणेचे टिमीन स्पोर्टिंग क्लब दि गोवाक 2-1 मारले। And the winner of the second semi-final of the 127 Durand Cup. इतल्याने खबरांचे हांगाच सोंपता। पळयत रावत प्रुडंट। नमस्कार। तुम्ही पळयतात प्रुडंट। यू आर वॉचिंग प्रुडंट।